हमें ये रिश्ता मंजूर है। ये रिश्ता मेरे को पसंद नहीं। ये रिश्ता हमेशा बराबर वालों के साथ किया जाता है। दे के खुशी करना सपने साकार हो, पीहर से ज्यादा ससुराल में दुलार हो, ये ही दुआ तेरा सुखी संसार हो। बेटी, आज से ये घर तुम्हारा अपना है। तुम्हें कोई भी तकलीफ हो तो मुझे बताना। क्या करूं जानवी, साले दोस्तों ने दोस्ती का वास्ता दे देकर इतनी पिला दी कि मुश्किल से चलकर यहाँ तक आया। मानव जीवन सब जीवों में सबसे श्रेष्ठ बताए। करके नशा क्यों जीवन को तू है नर्क बनाए। अगर तेरी बहू के बच्चा हो तो सिर्फ लड़का ही हो। हे मेरे ठाकुर जी, मैं कल ही आपके मंदिर में आती हूँ, बस जल्दी से सुंदर सा पोता दे दो जी। मैंने तुम्हारा चेकअप कर लिया है, तुम्हारे लड़की ही है, तुम्हारा अबॉर्शन करना है। अबॉर्शन? अभी मैं पुलिस को फोन करके इन्फॉर्म करती हूँ कि आप लोग अपने हॉस्पिटल में क्या करते हैं। डर से मैया जुल्म सितम के, डर से मैया बुझने ना दे तू दिया अपने। मेरे को सिर्फ पोता चाहिए, सिर्फ पोता। मुबारक हो सर, आपको बेटी हुई है। Thank you sister. माँ और बेटी कैसी है? वो बिल्कुल ठीक है। एक मिनट, तुमने खुशखबरी दी है, इसलिए तुम्हारा इनाम है। तुम्हें पता है ना कि मुझे खुशी तब होती जब मेरे घर में पोता खेलता। बेटा मांगने वालों, बेटी को ना समझो भार। माँ, बहना और पत्नी रूप में ये जीवन का सार। माँ शारदे, माँ ये भवानी, लक्ष्मी का अवतार। बेटी से करो तुम प्यार, नारी का करो सत्कार। आज की ब्रेकिंग न्यूज़ है, सिविल सर्विस की परीक्षा का परिणाम घोषित हुआ। लड़कों को पछाड़ते हुए कुमारी ज्योति ने पूरे देश में टॉप किया है। जिस तरह लड़के कुल के दीपक होते हैं, उसी तरह लड़कियां भी कुल की ज्योति बनकर कुल का नाम रोशन कर सकती हैं।